कित चाल पड़ी? अपने घरां जाऊं हूँ। किसी बात करण लाग रही गुंजन? के बात होगी बेटी? यो झोला ठा के चालणा अच्छी बात कोन्या। थारी अच्छी बात सै? के बात होगी बेटी? कमी तो बता तू। बेरा कोनी तने, काल सांझ ने मेरे बुखार चढ़ रहा था, दवाई दवाण जोगे होए तम? बेटी, तेरे पै बूझी थी ना, अर विक्की ने भी कही, अक माँ डॉक्टर कै ले जाऊं। रहण दे, यो तो तेरा गुलाम सै, तलवे चाटै है। गुंजन, ढंग तै बोल ले, तो माँ तेरे स्यामी, नू ना करे, ठीक है? मैं ढंग तै बोलूं हूँ। के इज्जत तार ली मैं थारी? इज्जत तो जो काल की लुगाई सै, ये तारै, अरे गाल में खड़ी हो कै नै। बेटी, साल भर का त्योहार सै, देख पोंची यहाँ का, कोई तो राजी खुशी जाया करै, अर तू रूस के जावै, अच्छी कोनी लागती मेरी लाडो। माँ। त्योहार की समा तन्नै तो नाश कर रख्या है। तू तो नू चाहवै है कि मैं भी ना हो घर में। बेटी, मैं तो कती न्यू चाहूँ, मेरे बालक हंस खेल के अपना घर बसावें, कती दाऊं राजी राजी। मेरी बात सुन, अगर किमे तेरे दिमाग में है तो कोई बात कोनी, बैठ के लिकाड़ लेंगे। दवाई लेणी है, मैं दवा लूंगा। मन्नै रात ने भी कही थी, उठ के जाणा तो पड़ेगा यार, वो खड़े खड़े। काल क्यों ना सोची? काल कित मर रहा था? तो यार, इब काम भी जरूरी है यार। हाँ, या तो बात सै, तने काम जरूरी है, लुगाई जरूरी कोन्या। भागवान, मैं नुए कहण लाग रहा हूँ कि मन्नै दोनों चीज जरूरी है, काम भी जरूरी है, तै भी जरूरी है, पर सुन तो ले पूरी बात। बेटी, बहू तो घर की लक्ष्मी हो है, अर तू चली गई तो म्हारे घर में के रहेगा? हम गिणे चुणे तो आदमी सां। ये डोंडरे ना दिखाया कर, तेरा बेटा स्यामी खड़्या जाते ही के, इकी पीठ पीछे तो बहुत गाल दे मन्नै तू। ए बेटी, कमती हाण सोच तो ले, आज तईं तन्नै बेटी तै न्यारी मन्नै न्यू भी ना कही है। ए गुंजन, या बात कही है कदे? सारी गाल में ढिंढोरा पीट रख्या है, मेरी बहू नू, मेरी बहू नू, काम ना करती, उका आगा आगा काम करूं मैं, कर रही बकवास है। बेटी, किसने कही है तेरे तईं? मन्नै तो आज तईं किसे भली लुगाई आगे भी न्यू कही हो, अक म्हारी बहू ना करती काम। ए माँ, सफाई नहीं देने की जरूरत, ठीक है? कोई बात कोनी। ठीक है, सफाई देने की जरूरत नहीं। मेरी बात सुन, कितने मैंने कह दिया, हाथ ना लाओ मेरे। मेरी बात तो सुन ले यार तू। क्या समझूं? जिद ना करया कर यार बार बार, समझदार मेरी जिंदगी खराब कर दी तुमने। हाँ। हाथ जुड़वा ले, मत ना तमाशा दिखाओ लोगां ने। त्योहार है, चल बेटा। सुख शांति मना ले। माँ, तू चुप रह, नू ना करे, ठीक है? हो जाएगा सब सही। ये थोड़ी देर में गुस्सा है, शांत हो जाएगी, आ जा। कोन्या होवे, तेरी माँ के होते तो कुछ भी सही कोनी होवे। गुंजन, तू एक काम कर, बैग ठा अर घर नै आ जा। इनकी रेल मैं आपे बना दूंगा पाछे। अरे कोर्टां में घिसड़ेंगे ना, तो आपे बेरा पड़ जाएगा। तू घणी भड़क ना ले, तेरा भाई जीवै है इबे। ठीक, आ जा तू। क्या हो गया? वो है रोला झगड़ा, उसकी सासू ने फिर तंग कर राखी वा। तने भी आराम तै बात करनी आवे नी, साली ने धमकी दे दे, क्यूकर बोले आवा नू? तो के कहूँ और? मेरे तै बात करा और ये खुरपा दे दूँ उसका घेट में, खींच लाऊं की जुबान। रुक जा, रुक जा भाभी, पिछले बार गया था तू, जब गलती किसकी थी? गुंजन की। और दोष किनके ऊपर टेक्या? सासू पर, ससुरा तू पर। ज्ञान ना बांटे घणा, ठीक सै? तू हमने बेरा है किसकी गलती और किसकी ना। अरे तो उसका भाई है, बोलूं हूँ। तू उसका भाई है, दुश्मन है? अरे भाई सूं, पर नो बता, सर पे बैठा लेगा ना, रोजाना के ड्रामे हैं। गांव वाले भी नो कहेंगे, देख, साहब भरण ला रहे हैं, बेबे का साले उजाड़न ला रहे हैं। अच्छा, 20 साल तेरे धोरे ही रही होगी, इब तन्ने नू दिखण लागी गुंजन गलत सै, उसके सासरे आले ठीक सै। वो तो कह देंगे तड़के ले लो तलाक है, दूसरी जगह ब्याह दियो। हाँ, तो ले लो तलाक है। अरे वो रोवै थी। कोनी वो छोरी। उसके जो आंसू झूठे थे के? भाई, वा सै झूठी, ठीक सै। देख क्यूकर बोलण लाग रहा, झूठी सै। गलती करेगी वा, हाँ कोनी भरै, दूसरा के ऊपर थापेगी। कोई बात नहीं, गुंजन आड़ै आ जाएगी, जब बैठ के पूछ लेंगे। क्या करेगा ल्या की? तो और क्या करूं? कह दी, अगली घर बसाओ। तू ना पैर रखी होगी हाथां में चूड़ी, ठीक सै? नणद सै मेरी, बालक बरोबर, अड़े लेके आऊंगी उसने, दुखी ना देखी जा मेरे पे। सही चाल रही हो, या उम्र तो नाश करेगी। या तड़के तेरे माँ बाप उम्र ले ले तेरी, तू ये ड्रामे करे। देख क्यूकर बोले है। अरे इसने के दुख सड़ा है, इसके माँ बाप क्यों उरा लेंगे? हम तो सही रवां हां अपना तरीका तै। भाई, तू मेरा तो बड्डा है, समझदारी तेरा में कोनी, मेरा में है, ठीक सै? और नौकरी है, कोई जरूरत कोनी, धमका दे, बेशक मुंह सुझागी। एक काम कर। तेरा ही कहना मानांगे, शाणा मेरी बात सुन ले, इसका कहना मानांगे। इस तै बूझ ले क्यूकर के करना है। तन्ने भी घर में दो टूक हराम के मिले हैं, कमाता कोनी तू। हाँ। ये उलाने ना दे शाणी। क्यों ना दे उलाने? भाई है मेरा। तो इसने कोन दिखती? बाण तो दोनों की बराबर होगी। बाण बाण की जगह आ रहा है, गलती की जगह कोनी। आज गलती उसमें है। किमे गलती कोनी, ठीक सै? हाँ, मिन भी तेरे तो सारे कुणबे में गलती दिखेगी। ठीक सै, मन्ने कह दी उसती, आ जाएगी वा। किमे कोनी कही थमने, तड़कन ते मेरे तै नू कह दी, ठा झोला लिकड़ जा अपने घर ने। तू घणी ना बोलै एक तो, तेरे तै किमे कही इसने? कह तो दी, तने भी दुख सै के आड़े। चल। इसकी गैल ब्याही आ रही हूँ, 1.5 फुट सा बोले बहुत घणा है। रोटी घाल दे, आ जा। ये थारे तै ऊपर होकर बोले, निक्की जुबान निकल जाए इसकी। हाँ बेबे, ठीक सै? हाँ, हम तो ठीक सां। मैं न्यू कहूँ था, इब राखी का त्योहार सै, आ जांदी एक रात। क्यां तै? बटेऊ बीमार हो रहा है? फिर तो रहण दिए बेबे। किस तै बतलाण लाग रहा है? मेरी भाण का फोन आ रहा है। मेरे तै भी बतला लेगी दो बात, कह दूंगी आण की। हाँ, ले तेरी भाभी तै बात कर ले। हेलो, राम राम ननद। हाँ, मैं दाऊं ठीक सूं। हाँ, तेरे भाई भतीजे दाऊं ठीक सैं। अपनी सुणा। बटेऊ बीमार हो रहा है। मेरा ननदोई आ, के ज्ञान है? अरी, यो तो पहले ही मिला रहा था ना, तो मैं या बात कहूँ है, कह दे आ जाएगी। देख, साल भर का त्योहार है, तेरे भाई हर की, भतीजे की कलाई सुन्नी रवे, या ठीक ना लागती बात। हाँ पर या तो मजबूरी है, मानू हूँ मैं। कोई बात ना, चिंता ना करे, तेरे भाई ने और विक्की ने उड़ै ए खंदाऊंगी। और कितै म्हारी जरूरत हो तो बता दिए बेझिझक। ठीक सै, राम राम ननद। ज्यादा बीमार सै? वो तो बीमार सै, ठीक सै, कोई बात ना, तुम चले जियो, पर मेरा जीणा हराम क्यों करवा दिया तने? मन्ने के कर दिया इब? यो किसा बोकड़ा ल्याके बैठा दिया मेरे पीढ़े पे। 24 घंटे जीण देंती ना, खाण देंती ना, कोडा पे भी। तेरा यो रोला खत्म ही कोनी होंदा, हमेशा इस बहू ने कोसी जा है। कोसी जा हूँ? अरे त्योहार सोई, कोई तो न्यू कहा करे खुशी खुशी घर में रह लूं, और झोले में टांग कर चलती होली। के करूं, जी तो ऐसा करे है, मर घुसां और उसने खुद हाथ पकड़ के चलती कर दूं। पर छोरे के ना लखाऊं हूँ, अक मेरा छोरा ना जी पावै उस बिना। तन्ने किमे कही होगी उससे? के कही है? उल्टा चोर कोतवाल ने डांटे, मेरे सिर पर चढ़े। न्यू नी, उसने जाके ना धमका दूं। और किसने रिश्ता करवाया था? एक बार उसने मेरे स्यामी ल्या दे तू एक बार। मेरी बात सुन, बेरा मन्ने भी है किसकी गलती है, अर लिम्मी आप ही ने खींचनी पड़ेगी। क्यों, अपने घर की बहू होगी, जा आप ही तमाशा दिखावांगे, बेइज्जती किसकी होगी? अपनी। तू के सोचे है, इज्जत के झंडे लहरावे हैं? और हरामजादी ने वो काम कर रखे है जो दुनिया तमाशा देखे। सिर फुल्ला गाल में कैसे तरिया जो करो कुत्ता भाज्या करे ना, कीड़े पड़े होया, न्यू भाजे है। पाछा पाछा छोरा, अरे ढंडी की तरिया आगा आगा भाज ले है, बेशरम, लत्ता सिर पे ना, ना न्यू देखे गाल में को तने देखेगा। स्याणी, जिसी भी सै, आप ही ने भुगतनी पड़ेगी। कद तई भुगतूं? न्यू तो बता दे, कद तई भुगतूं? अरे पंचायत, कै एक बार पंचायत करेगा? इज्जत है तेरे भी, इस घर में इज्जत है। किसी चीज की कमी सै इस घर में? तू नू चाहो के छोरा का उजड़ जा? अरे मैं नू चाहूँ ना, तो जब पाछे पंचायत होई ना, और इसके भाई हर आए, गलती का बेरा लागे पाछे भी, म्हारी गलती काढ़ी, फिर भी चुप रहेगी। न्यू है ना, अक मेरे छोरे का घर बस जा, वो चाहे न्यू है, अक तावला हा तलाक करवावां, और इन्ने उलझावां। आपणी ओड़ तै गलती कोनी आण द्यां, तू टेंशन ना ले। और एक आधा बालक चिलक हो जा है, आप समझ जाएगी। ताऊ, न्यू चुप एक बार मेरी गेले तावली चाल लो, पड़ोस में पुलिस आ रही है। क्या हो गया बेटा? रामफल की बहू ने फांसी खा ली। हैं? क्या सोची उसने बता? निर्भाग ने, सब क्या है क्या ठाठ थे। छोटे छोटे बालक सैं उसके तो, यो के करया रहे? न्यूआ तो डर लग गया मन्ने। कोई बात ना, स्याणा है तू, और वो तेरे धोरे बैठा करता, मला जे मैं याद करे, जाया एक बार। मैं तो चला जाऊंगा, अपना घर का ध्यान रखिए। देख ले, जगह जगह घटना होने लग रही है। सही कहा। टेम विचार ले। जी पकड़ा गया मेरा तो। चल भाई। चल। बता, वा भी मेरे तै के कम लाड राख्या करती बहू ने। और देख, निकम्मी ने के सोची, पाछे ने न्यू मुड़ के ना देखी, तेरे सासू ससुरा की, तेरे आदमी की इज्जत बिरान होवेगी। कदे म्हारी भी काल ने किमे गलत हरकत तो नहीं करते। सुनीता, एक चुप सौ ने हरावे, चुप रहण में फायदा है। रहण दे, रहण दे, मैं तो घणे ही फोन कर लूं तेरे धोरे, तू ए ना करती। बेरा ना कौन सी घरगुल्ली में बड़ी रह है। और अच्छा चल छोड़ ना, मैं तो ठीक सूं, तेरी बता। और के ढंग सै तेरी जिठानी का? न्यू ही कलेश रखेगी। हे भगवान, मैं ठीक सूं। मेरा बाप नै इसा घर में ब्याही ना, दौर जिठाणी मेरे। वो कह्या करै ना, गाय ना बाछी, नींद आवै आच्छी। अपणा घर का काम सै, दो मियाँ बीबी, अर एक वो मेरा देवर। ये वो तो बाळक बराबर सै, दो रोटियां में के जी निकलै। निमटा लिया के काम? बेबे, सारे आण लाग रहे, तू भी पूरा ही कुणबा ले रही है। अच्छा देख, कुणबे तै बात याद आई, नू बता, के रह तेरी नणद का? अच्छा, करवा दियो तलाक? अच्छा, कितने, के कुछ दिया? नू ही बूझूं हूँ। आई, 13 लाख रुपये थोड़े कोन्या। आजकल लुगाइयां की चालै है। अच्छा, टूम भी दे दी, फर्नीचर भी दे दिया। ये ना है बेबे, वा गाड़ी तो नू ही तोड़ तोड़ पूरी कर दी होगी, वा थोड़ी चलाई होगी। ना, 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 फिर वकील नै सलाह कोनी दी के थारे तै? ए बेबे, तुम तो सस्ते में निमट गए। इसा माणसां को तो इसे इसे केस लगवा दे कणे निरे रपिये दे रे, कम तै कम 30 लाख रुपया में सुलझ जा। 13 लाख में के होवै है? गाड़ी कढ़वाओ तो भी कोनी आवै, छोटी कढ़वाओ तो कदे कढ़वा ले, बावली बात कर रही। दूसर बैठाणी भी तो होगी तुमने, किते और भी तो ब्याह करोगे, फिर अपणा घर तो बरतोगे। ले बेबे, ठीक सै, जुकर वकील कहवै उकर कर ले। पर नू करिए, वकील का नंबर भेजिए मेरे धोरै। के बेरा कद जरूरत पड़ जाए, नू कहा करै, कुएं तै कुआ कोनी टकरावै, माणस तै माणस टकरा जाया करै। के बेरा मन्नै जरूरत पड़ जाए। ए, मेरी नणद का तो के बताऊं बेबे, पर मेरी जी बहुत कायली हो मेरी नणद कानी तै। और रोए जाओगी, पिटे जाएगी। तेरा जीजा नै तो कई बार कह दी, बैग ठा कै आ जा, पर अगली भी नकटी है, स्वाद पड़ रहा है उसनै, डांगर सै, उड़ै ही पिटा जागी, उड़ै ही खाणा। चल ठीक सै, कर ले बेबे काम, मन्नै तो के काम सै, और राखी आ रही सै कि वे जोआ तोड़ूंगी थोड़ा सा। हाँ चल, ये ठीक सै बेबे। पंखा बंद कर दो एक सेकंड। सुणा है? हाँ। खड़ी हो एक बार। चैन तो सोण बिना तो। मन्नै बता, कोई गलती कर दी के मन्नै? क्यों माथा मारण लाग रहा है मेरी गेला? सुहाण कोनी हो रही के? अर जे ना हो रही है तो मैं अपने घरां चली जाऊं। यार, माथा मारण की बात कोनी गुंजन, ले हर बात पे मैं अपने घर नै चली जाऊं, मैं अपने घर नै चली जाऊं। बताऊं, फिर ब्याह कराण की क्या जरूरत थी? या बात थी तो यार, कदे प्यार तै बैठ के बात भी कर लिया कर थोड़ी देर, आदमी काम की बात करण आवै जब। बताओ। कल रात नै फाइल दी थी, कित सै वा? मन्नै कही मैं संभाल के धर दी इसनै। मन्नै कोनी बेरा। कोनी बेरा? मूसां नै काट राखी सारी फाइल वा। के करूँ, उसका सिर में मारूं मैं, के दूंगा इब जाके ऑफिस में? दोबारा बना लिए। तन्नै तो कह दी दोबारा बना लिए, वे कागज कित तै ल्याऊंगा जो ना ऑफिस में दे राखे तैयार करके मैनेजर नै। वो 2 मिनट में कह देगा, जाओ ठा लो अपना झोला फिर। तो फिर कोई और नौकरी पकड़ लिए, मेरी गेला लड़न के बहाने क्यों ढूंढ्या करे तू? बहाने कोनी ढूंढता मैं। अरे नौकरी कोई छोटी मोटी चीज कोनी जो नुए पकड़ी जा है। पाणी की बोतल कोनी 20 रुपये दी अर पी ली फेंक दी। नुए कोनी मिलती नौकरी। तन्नै तो कह दी 1 मिनट में, पढ़ाई करनी पड़े पहले, हांगा लागे पूरा। देखे ना उरे। तो के मैं सुन के जागा के नुए चला जाएगा? अरे सुन के जाने की बात क्या होती यार, थोड़ा तो दिमाग लगा लिया कर यार। ठीक है चल कोई बात कोनी, घर नै बोल रहा है भाई, तेरी कोनी बणदी, अलग बात सै, बैठी आराम तै कोई बात कोनी, लेट रही है वो भी चल। अरे कम तै मेरे कागज तो ध्यान तै रख दिया कर यार, जिसके कारण सारी जिंदगी जाऊं थी ना घरां, नहीं जाण दी ना, अपने आप संभाल कर राखिए कागजां नै। कोई खोवा भी कोनी, मैं चली जाऊंगी जब हटते हैं। आले कर दिए भाई लुगाई नै। मतलब जो चीज गलती कर रखी ना, वहाँ नहीं माननी। घर नै चली जाऊंगी, घर नै। मेरे नू समझ में नहीं आ रहा, ब्याह उरे होया कि उस घर में होया तेरा। विक्की रे। आया बाबू। हाँ बाबू। के रोला हो रहा है? के होता बाबू, तमने बेरा कोनी, रोज का सांग बना राख्या इनने तो। भाई, तेरे ती कई बार समझा ली मन्ने, तू नरमाई राख्या कर। बाबू, ऑफिस के कागज थे, यो मैनेजर छाती भर लेगा मेरी। वे कागज रात नू गई थी, मैंने संभाल के अलमारी में धर दिए, मैडम जी ने रसोई में गेर दिए, मूसां ने काट दिए। तन्ने बेरा सै, वो इसे काम करे है, तू खुद धर दिया करे। अरे मैं तो धर देता बाबू, मेरा मुंह फोड़ देती नहीं, उसके बस की था तो। पर वा बात सै ना, जिन्हें पादे सर जा उन्हां घणी की जरूरत सै, हराम का मिले है ना खाण ने, किमे करना पड़ता कोनी। घर में रोज रोज का रोला ठीक कोनी। देख, वा रामफल की बहू फांसी खागी। फांसी खागी? हाँ। नू किस तरह बाबू? या अपणा आली छोटी मोटी तू तू मैं मैं होई थी, कर दिया काम। चाहे बहू की गलती हो चाहे ना हो, लिम्मी आप ही ने खींचणी पड़ेगी, यो घर बसाणा है तो। बाबू, फेर वा बनो घर बसाणा है तो इनने भी तो सोचनी चाहिए। इस घर में भी इज्जतदार आदमी रहे हैं, कोई ठाईगिरी कोनी रहंदे। मन करे वो बोल दे, माँ ने मन करे वो मेरे ते बोल दे, के मतलब सै यो? 2 मिनट में धमकी दे दे है, घर ने चली जाऊंगी, चली जा, क्यों छाती भरण लाग रही फिर? बेटा, मैं सब किमे देखण लाग रहा हूँ। नू कहा कर समझदार की मर हो है, समझण की कोशिश कर। सारा इनकी चाल है। जब आप सच्चाई भी कहवांगे ना, कोई कोनी माने। यो ही तो नाश हो रहा बाबू। आगे जाओ तो थाने में जा खड़ी हो जाए, किमे बोल दे वो ही सच हो जाए है। थारे म्हारे बरगे पागल हो गए फिर। बेरा नहीं इस बात का, तो चुप रहा कर भाई। और जो तेरे काम है ना, खुद कर लिया कर, पहला भी करया करता। करया तो करता बाबू, लेकिन ये पता है के है, जो यार ते मतलब दिमाग खराब करे है ना, ऑफिस में भी नू भड़क रहा है, घर ना हो तो फिर नू भड़क हो जा है ना। माँ बाबू धोरे बैठ सकते ना, लुगाई ते तो मतलब है कोनी बैठ के बात करण का। नू कहा करे, एक चुप सोया ना रहा करे, आप ही चुप रह जाएंगे, बोल के रह जाएगी। कुछ कोनी बाबू, या चुप्पी है ना, एक दिन घर का नाश करा देगी। आपां नू दब दब के, दब दब के अपनी स्थिति कराए जावांगे और ये सिर पे खेल जाई, देख ली। किमे कहवां, हाँ, इनके घर के मेर ले ले हैं। तो बता, आप ही क्या बड़ा? उठे चले जाओ ना एक बार, जाके इसके माँ बाबू धोरे, अपना बेरा पाट जाएगा। तू के सोचा, मन्ने उनते कही कोनी, मैं पड़ा अगले। सही है बाबू, मेरी समझ में आ गई, यो नाश उठे तो हो रहा है, जिसी भाण सै ना इसकी, उसे भाई भाभी हो गए। तन्ने उनका बेरा है ना, बस आड़े चुप हो जा, घर में जो चाल रहा है चालण दे। बाबू, जब नाजायज होगा ना तो मेरे पे कोनी देख्या जाओगा, बाकी सारी चीज सहन कर लूंगा मैं। ठीक सै, उजाड़ ले तेरा भी, किस किस ने समझाऊं मैं? निन्ने तेरी माँ कोनी मानदी, निन्ने बहू कोनी मानदी, तन्ने समझदार मानू था, तू नू करण लग गया। के बात, नलके आए थे? नलके तो आके भी जा लिए। थमने इस दुनियादारी तै मतलब है। उस छोरी का फेर फोन आया था, रोण लाग रही थी वा, और थारे ना समझ में आती एक बात भी। तो मैं के करूं, उनका घर का मैटर सै। क्यों घर का मैटर सै? फोन पर सुलट ले सै, कोई बात ना बेबे आ जा, कोई बात ना आ जा, कोनी आंदी, कोनी आण देंदे वे। स्याणा, ठंडा दिमाग तै कहूँ हूँ, जा चला जा छोरी के सासरे और तसल्ली तै फैसला कर आ। मैं तो चला जाऊंगा अगली धोरे, जा अगली आण ने नाटगी, फिर के करूंगा, क्यां में बड़ूंगा मैं? छह बार फोन मिला लिए, जब तो आंदी कोनी। पहले हार मान गए थम, जो छोरी रोण लाग रही, कहण लाग रही, मैं आण ने तैयार सूं, बात तो करे, बेबे सै थारी, खूब कहणा मानेगी। कोनी मानदी। देख, उल्टी बात करण लाग रहा। तने एक बात बताऊं, मेरी जो भाईली कोनी रेखा, उसकी नणद की गैल यही कहानी थी। फैसला करवा लिया और तन तो सारा बेरा है, बेवड़े कै ब्याही थी, गरीब माणस थे, 13 लाख रुपये सुलझी है, टूम भी दे दी, अपनी गाड़ी भी ले आई, फर्नीचर भी ले आई। तो इब के चाहो है, मैं तलाक करवा दूं उसका? हाँ, मैं के चाहूँ, तेरी बेबे भी यही चाहे है। जब तलाक करवाऊंगा, उसमें भी रुपया लागेगा, जो मेरे धोरे सै कोनी। तन्ने नू बेरा है, पहले वकील ती रुपये देने पड़े हैं। मन्ने भी बेरा रुपये हर जगह लागे है, लोन तो ठा सके है कि कोई सा चौधरी कन लिया रुपये जाके ना, कोई को नाटा रुपये देण ने, अगले ने करार दे के आइए, पीसे होती दे दिए। तन्ने के लागे है, मैं किसे धोरे गया ही कोनी, आड़ती धोरे मांगे थे, नाट गया, नो ले फसल तो आई कोनी है, रुपये कड़ दे दूं। तो एक काम कर स्याणा, मेरी आईडी ले जा, आधार कार्ड, पैन कार्ड, सारी चीज, और कमेटी में चला जा, उड़े लोन अप्लाई कर आ। तो गेली तो तन्ने भी चलना पड़ेगा, गुट्ठे दस्तक तो तेरे होंगे। कागज तो इकट्ठे करवा ले, ऑनलाइन तो अप्लाई कर आ, फिर ही तो चलूंगी मैं बैंक में। अक पहला जाके बैठा देगा मने? ओ मेंटल, जद लोन की अप्लाई करया ना, उड़ा भी दस्तखत तेरे चलेंगे पहले। ठीक सै, तू लिकड़या समझदार। थारे ते एक बात और कहूंगी, याद राखियो। जो मैं बताऊं ना तने, मेरी भाईली गरीब घर के हैं, 13 लाख में सुलझेड़ा हुआ है। और आड़े गुंजन का सुसरा फौज में तै रिटायर, बटेऊ नौकरी लाग रहा, बढ़िया उनके खेती है, तो कम से कम 30-40 लाख रुपये में सुलझेगी। ठीक सै, देखांगे, तू तड़के चाल पड़ी मेरे गेली। मैं तो चाल पड़ूंगी बैंक में, पर इसमें देखणा कोनी, इस दिमाग ने लड़ाइए ढंग तै। तो इब खेत में जाके आऊंगा, धान बिलवाणे हैं मन्ने। इब पहले तो रोटी खा ले। रोटी खा ली। और पसीने में पसीने। भाषण देण लाग जा। भाषण मैं कोन देंदी। उड़ै गाल में ताश बजान जब सोच्या कर घर की भी फिकर सै। बस छोरी फोन करण लाग री। जिंदगी सुधर जाओगी, आ जा, सुन गी तेरी। भाई, या जो तू बजरी गेर के गया है ना, या मन्ने नपवा ली, या कम है। क्या तो इन्हें ठा के ले जा, क्या यान पूरी कर जा। रे रोबिन। हाँ ताई। क्यों घाम में खड़ा खड़ा 24 घंटे इस लीतरे ने कान कर रखा, बहरा हो जाएगा। अरे ताई, के बताऊं, या बजरी है, हमने लपवा ली, या कम गेरी या। बेटा, अपनी आंख्यां आगे काम करया करे। ये तो न्यू आंधा खाता चलावे हैं, न्यू सोचे हैं धूल में लठ लाग जाएगा, स्याणा रह गया। पर तू अक तन्ने नपवा ली, ना तो पीसे तो ले ले वो। और देख, न्यू सोचा पूरी कह देगा, हाँ पूरी थी। अच्छा न्यू बता, तू छोड़ इन बातां ने, तो करवाए जाइए ये तो। तेरी माँ कित जा रही है? माँ तो बाहर जा रही है। अरे, मन्ने तड़के पूछी थी, मैं कहा एक बार परले पाने में चालांगे, गोडा मोड़ के आवांगे, जब तै न्यू कह थी मैं घर नहीं पाऊंगी बेबे। कित बाहर गाम गमीण गई के? आ जाएगी ताई थोड़ी हाण में। ठीक सै बेटा, तू घर कान्या जा ना, और आ जा तो न्यू कह दिए मेरी ताई बुलावे थी तने। ठीक सै ताई, कह दूंगा। ठीक है, और मैं न्यू कहूं थी। हाँ। पीसे जब दिए, जब पूरी कर ले, कदे ऊं गिण दे। ना, ना, ठीक सै। देवांगे। ठीक सै बेटा। ये गोली लागी, मिलदा ही कोनी फोन। संदीप है? हाँ भाई। डिम्पल कित जा रहा है? बेरा कोनी, के काम था? उससे तो काम था। फिर मन्ने बता दे काम भाई, उससे का भाई हूँगा मैं भी। अरे भाई, उससे तो बताने का काम सै, कहण तो लाग रहा तेरे ती मैं। इसा के जुल्म हो गया यार, इसी थारी के बात सै जो थारी दोनों के बीच की रहंगी, तीसरा आदमी ते कोनी बतान दे। भाई, बात नू सै, उसने मेरे ती वकील करण की कही थी, अर वकील लिया मन्ने कर, और उसका फोन मिलता कोनी। वकील है? क्या, हाँ। चाहिए है? अरे तन्ने के बेरा कोनी, बेबे के रोला हो रहा, उसमें चाहिए था वकील। इसा तो पागल तू लग गया मन्ने। इसा म्हारा आला, छोटी मोटी बात घर में किसके कोनी होंदी। अरे इन्ने बातां पर वकीलां धोरै जाओगे? भाई, इसी कुसी बात कोनी, डिम्पल तो और ए किमे बतावै था। एक बात बताऊं भाई? हाँ। किसी का घर बस रहा हो ना, उन्हें उजाड़ा नहीं करे, ठीक है? अरे तू नाट जा, तू मेरा साथ दे भाई। तू छोरी की जिंदगी बर्बाद करने ला रहा है। इसी बाण तो तेरी, इसी बाण मेरी, और यहाँ पागल है, ठीक है? भाई, बात तो मैं मानू संदीप तेरी बात है, बाण उसी है मेरी, उसी है तेरी। फिर मैं क्या करूँ? अगले ने मेरे 20 फोन करे थे, नू ल्या भाई वकील करिए, नू करिए, बोल्या रोले हो रहे सै, बोल्या मन्ने जरूर तलाक करवाना भाण का। भाई, वो अनपढ़ गुआर सै, पागल हो रहा है, उसका दिमाग सटक गया। तू मेरी बात मान लिए, ठीक है? जिस तरह मैं कहूँ, नू मेरा गेल चाल लिए, सारी उसकी ना मानिए। वो कहो ना, नू दे, हाँ करांगे कोशिश, हाँ करांगे कोशिश। आगे ध्यान रखिए इस बात का। ध्यान तो रख लूँगा, इब तू नू कह मेरा साथ दे दे, उसने बेरा पट गया तो। अरे, तू नू बता, इब ओड़े तो छोरी का तलाक करवा देंगे, दूसरी जगह बैठा देंगे, और इन तै भी भुंडे माणस मिल गए, वा छोरी ना तो नून की रहेगी ना नून की, बीच बिचाले फंस जाएगी। या बात तो सही कह भाई संदीप तैं। ठीक है। चलो, ठीक सै फिर। उसकी तो बुद्धि भ्रष्ट होगी। गुंजन, गुंजन। डिम्पल? हो रहा है डिम्पल, गुंजन कड़ै है? फिर नू किस तरह बोलण लाग रहे हो? गुंजन तो ओड़े, कित जाए गुंजन? ठीक सै बेटा। मैं तो ठीक सूं, लेकिन तुम तो ठीक कोन रहंदे। क्यां तै, म्हारे क्या हो रहा है बेटा? मेरी भाण की जिंदगी नरक बना रखी तुमने। किसी बात कर है डिम्पल? सोच समझ के तो बोल लो, के बोलण लाग रहे हो? सोच समझ के बोलण लाग रहा हूँ ना, जद्दे आराम तै कहूँ हूँ। इस बोलने नै आराम तै बोलना कहे बेटा? गंजन तो हूँ लाग रहा तू, सिर पर ठा रख्या है तन्ने सबके मैं। देख ले भाई, मन्ने तो ये नू बोले है, अर राती तेरे सर पे भी चढ़ गए, तेरी कौन सी इज्जत राख दी इनने? यो सिर सै तेरे भाई का, 24 ही का चौतरा है, सर पे चढ़ गए, सर पे चढ़ गए, 24 घंटे मुंह में घालण होई रहे। इतना फालतू बोलने की जरूरत कोन, ठीक? मैं मेरी भाण ने लेण आया हूँ। सुणे, लेन, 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 कोई तो न्यू कहा कर बेबे घर बसा ले, और तुम माँ, चल। रुक जा ना, बात ना घटाया कर, तू तो बढ़ाण लाग रही है। बताऊं के हूँ बेटा, जब ठीक है कहूँ, कोई न्यू कहा कर ना बेबे, सुख शांति अपना घर बसा। क्या की शांति माँ, तू तो 24 घंटे से कान भरे जा है, और तेरी गुलामी छोड़े जब तक घर बसावे। डिम्पल, या तो सै बालक बुद्धि आली, इसमें तो कोनी दिमाग है। अर जल्दबाजी के फैसले गलत हो जाया करें। बैठ जाओ, आराम तै बात करांगे, चलो। और ये आराम तै बात, जाए बैग ठा ले तेरा। देखे बेटा, फेर कहूँ हूँ, तत्ता करे तो जीभ जल जाया करे, जा खागा तो जीभ जलेगी और काढ़ेगा जब पछतावेगा। जीभ तो इब थारी जलेगी, जद कोर्टां में धक्के खाओगे। यार, समझदार है डिम्पल तू, क्यों बेवकूफ वाली बात करे है? बेवकूफ वाली बात भी मैं करूँ हूँ? तमने के कर रख्या है? तमने कोनी दिखदा? कुछ ए तो कोनी कर रख्या, तमने कोनी बेरा, तमने ऊपर ऊपर की दिखै, भीतर पड़ी कोनी दिखदी। हाँ, हाँ, हमने क्यां नै दिखेगी? रोज के फोन जा उसके, तीसरे दिन रोए जा फोन के ऊपर। या तो गलत चीज है ना, उसके फोन जा रहे, तम उसने सह दो हो, सह नहीं दो ना तो ढंग तै घर भी बस जा उसका। के बाबू बूझ्या भी कर बेटा, अक मौसी के चाल रहा है, मेरी बेबे क्यों रोवे है, उसकी सुन ली और मान ली तने, हैं? तो और के करूं? और के करेगा? फोन करके बूझ मौसी तै, मेरे धोरै फोन करया था ना आज तक, पूछी मेरे तै कि साहब के बात सै? फोन ठावे है तू कदे? वैसे ये बहाने और बना ले, फोन ठावे कदे। नहीं बेटा, ये भी समझाऊं हूँ कि मैं ना तेरे माँ नहीं है तेरे, और भाभी भूभी इसी होया करें, और कोई बात ना, समझाऊं हूँ मैं। रहन दे म्हारी बहू ने म्हारे घरां, ठिकाणे सुथरी लाग्या करे। भाई, या तो नुए भौंके जागी कुत्ते की ढाळा। इब देख ले बोलना इसका। डिम्पल है, आंखां देखी माखी ना खावे। खा रखी माखी। देख ले बेटा, तू न्यू कहे माँ नरमा ले, नरमा ले, रे के कती ए सिर झुका लूं, अक तू जूत मार दे काढ कने। के देख लूं माँ, मैं तो देख देख के दुखी हो रहा हूँ। इसकी मानूं तो मर गया, तेरे तै किमे कहूं तो मर गया, तन्ने कह दूं तै खाण ना आवे, उसने कहूं तो वा पहले ही दुखी पावे। बेटी, मैं को खाण ने कोनी आऊं, मन्ने तो एक रिंगटा दिखे है तू, बेटा भी तू और बेटी भी तू। हैं? मैं चाहूंगी अक मेरे बेटे का घर उजड़ जाए? अरे मैं कहूं था बाबू ने कि इनका इलाज कर लो, इलाज कर लो, पर मान्या नहीं बाबू। न्यू बोले ना, कुछ कोनी हो, चालण दे, चालण दे, इब हो जाएगी तसल्ली। इब सब सारा गाम में बेइज्जती होगी ना, यो गाम राम देखेगा बहू चलगी, जब बेरा पाटेगा। अरे बहू, बहू तो उसकी सुनी कोनी के कोर्ट में। ठीक सै, हम करेंगे, कर लेंगे माँ, नाश करेंगे, तुल रही है नाश करने पे। जद तेरे ती कही थी ना मन्ने, बैग ठा के आ जा, मन्ने आणा पड़या अड़े। क्यूकर आऊं भाई, वा पहरेदारनी बैठा रखी है, चौबीसों घंटे मेरे आगे है, ना जा सकती ना लिकड़ सकती। क्यों कोनी आ सकदी? बस है, गाम राम खातर बनाई होगी। आ तो बंदिश में राखे हैं, क्यूकर आऊं? आने की कोशिश करी थी, हाथ पकड़ के भीतर ले गया। तो आज मैं आया, मैं क्यूकर लियाया तने? तो भाई, भाई की ओड़ थोड़ी ना होया करे। तू आदमी से फिर भी लड़ ले, यार, मैं लुगाई सूं रे घर में दो दो तीन तीन। बात सुन, इब जो भी फैसला लेना हो ना, वो ढंग से सोच के लिए। ठीक सै भाई, अकल तो मैं इनकी ठिकाने लगा के रहूंगी, छोड़ूं मैं भी कोनी इन्हें। ठीक सै तो। तमाशा सा बना दिया ना सारे गांव में। केस करांगे इनके ऊपर, ठीक? और बात सुन ले, जिस तरह मैं कहूँ ना, उस तरह चाले जाइए। ठीक सै भाई। ए, टेंशन ना ले, तलाक करवाऊंगा तेरा, कोनी रहने दूं इस घर में तने मैं। रो ना, चल। देख, न्यू कह बहू होए पाछे घर में गुआ ना चढ़ जा। इस हाल बना कित मर गए रे सारे? कुत्ते खीर देखिए। घर का नाश करके धर दिया, इससे का लागी रही है तू। आके देख, देख क्या हाल बना रखा है। तू क्या करे, बहू कर लेगी काम, ना संभालू ना तो कुत्ते ना घर भी कोनी आवा, आड़े गण बैठ जाता है। वो छोरा धोरै फोन मिला लिया, उसका स्विच ऑफ आवा है। फिर क्यां तै छोरे ने दुखी करे है तू? वो अपना दुखी हो रहा है बेचारा। वो बहू किस तै बूझ के भेजी है? बूझण की और उनने जरूरत है, अक वो म्हारे पा बूझेंगे, अक मैं लेके जाऊं। भीतर ते बड़्या भी कोई ना, गेट पर ते न्यू गांजता आया, गुंजन, गुंजन, जानू एक का गुंजन है रे। तो मेरे धोरै फोन तो कर देंदी, कम तै कम मैं बात करदा अगले तै। अच्छा, तू न्यू सोचा है हमने करी कोन्या और तेरी कसर रहेगी। अगले ने इतना भी मौका ना दिया, मैं न्यू कहूं, बोला, ठा झोला और चलती हो ले, और कोर्ट में दिखाऊंगा तुमने तमाशा। जिस बात का डर था ना, वो ही करवा दिया तुमने। हमने करवा दिया? तो समझा के गया था, हाथ पांव जोड़ के रहियो घर ना आराम तै। आगे न सिर कर दूं अर लठ दे दूं, ले बेटा सिर न फोड़ दे मेरे न ठाके। जिसी वा अर इसा ए उसका भाई, कोई सा भी कम कोन्या। और सुन, न्यू कहा करे, माँ बाप सिखाया करे संस्कार। मन्ने तो ऐसा लागे है, वा तारा पछीनी बहू आ रही है, अर इसा यू निकम्मा इसका भाई है। बेवड़ा तो सही, न्यू सोचा है कि मैं ले लियो, ऐंठ लियो, और अपना मौज लियो। और इसमें मोटे दिमाग आली में न्यू दिमाग कोन्या, अक यो किस बल चाल रही है कहानी। तो थमने साथ दे दिया ना उनका। मन्ने क्यों दे दिया? बतेरे हाथ पांव जोड़े, छोरे ने भी मान्या कोन्या वो। जब मैं इस घर में होंदा ना, बहू जांदी कोनी, चाहे मन्ने किमे करना पड़े। और किमे करण ने क्या करे है तू? उसने मोटे दिमाग आले ने न्यू अक्कल कोन्या, अक बटेऊ ने किस तरीके ते बोल्या करे। उसका तो गुस्सा था, थम तो अपने घर ने थे, थम तो लिमिट बोल दे। का गुस्सा था कि मैं कही थी उस ताई, भीतर बड़ते के साथ न्यू रुक्के मारण लाग गया, जाणू तो धरती कड़ियां में कै लिकड़ेगा। अर रही दूसरी बात, कद तै या लिम्मी खींचां, तू न्यू बता दे एक बार। तेरी अर तेरे छोरे की अक्कड़ इस घर का नाश नहीं कर दे ना, तो मैं बताऊं तन्नै। क्या मैं अक्कड़ दिखा दी? न्यू बता, बहू के आगे आगे काम मैं करती हांडूं। छोरा है, छोरा इस तरियां जाणू सुई के नाके में का काढ रखा है, इसे तरियां भीत बण के मेरा बेटा रहवै है। अर तू के जाणै है, स्यामी ना आंता, किसे दिन तेरे खंडवे की आब तार देगी ना, जब तन्नै न्यू बेरा लागेगा, किसी इज्जत करे है वा। अर बेरा तन्नै सब क्याहें का है। मेरी तो इज्जत होगी, पड़ोस में दांत पाड़े थे जी घर ना आऊं था। दांत पाड़े थे वो तो आज के, जिस दिन तू ब्याह ली आई थी, जब तो पाट गए थे पड़ोसियां के दांत। नीचे नै मुंह कर करके न्यू कहा, इनकी बहू गई, इनकी बहू गई। वो तो एक दिन होणा ही था, आज ना तो तड़के, क्योंकि हरिया डांडी है वा, डटै कोन्या। जेवड़ा घाल लूं ना, जब नहीं डटै वा। तू इतनी बोलण लाग रही, उसके स्यामी तो के बेरा के कहंदी होगी। अच्छा, तेरे आगे बताण की मैं भी टोटा, तेरे आगे ना बताऊं तो और के पड़ोसियां के गाण जाऊं? तो मेरे आगे बता तो दे, हाथ पांव जोड़ ले रे बेटी, तू कहेगी उस तरह रह लेंगे हम। हे भगवान, तेरे तो कती आंख्यां पै करड़ी पट्टी बंध रही है, तेरे लेखा तो हमने किमे कही ए कोन्या, तू और चढ़ रे, सुधा पाया। इब कोनी आवै वा? इसा है स्याणा, ना होगी तो ना आण दे। छोरे का तळै टूक और ऊपर आंसू कर रखे थे, जीणा हराम कर रखा था, कोन्या देख्या जांता मेरा बेटा न्यू। अरे कम तै कम न्यू सोचणा चाहिए, आप ही तो 5-10 साल के हाँ, जिस तरह बहू चला उस तरह चाल पड़दी। फिर मैं तो चाल रही थी, आज किसे नै किमे कही थी के? न्यू ना बेरा वो आया क्यां तै, बूझी भी मन्नै, बेटा के बात, बोला चुप रह, अर अपणी भाण नै लेण आया हूँ। बोला उन्नै फोन करया, इब 24 घंटे वा फोन पर लागी रहे, उस चीज का के करूँ? मन्नै न्यू कही, बेटा एक आधी बै तेरे मौसा धोरै, बटेऊ धोरै, अपणे धोरै, मेरे धोरै फोन करके न्यू बूझ लिया कर मौसी के बात चाल रही है। मेरा भी फोन कोनी ठांदा वो। तो फिर उनका तो चाल रही है किमे दिमाग में बात, और वो दिमाग के हिसाब तै आया था और ले गया उसको। मन्नै सुलझाणा पड़ेगा। तेरी बातां तो दिमाग खराब कर दिया मेरा। तेरा तो भाई दिमाग होया चाला होया, मेरा कती दिमाग खराब नहीं होता। मर्द माणस तो चल जाके बैठ जाएगा, और मैं, लुगाई ताने मारेंगे, बेरा तो मन्नै है ना। एक घर की जिम्मेदारी थी, वा कोनी निभी तेरे पा। तेरे ती गाल देंगे, मेरे ती कोनी देवैं, सासू खराब सै। कोई बात ना स्याणा, जो बणी वा देखणी पड़ेगी। बाकी गलती मेरी नहीं थी, सारी गलती उस बहू की। वो छोरा कड़ै मर रहा है, फोन बंद करी पड़्या। फिर मैं क्या करूं, वो जाए पाछे चला गया था लेके मोटरसाइकिल वो तो। इस घर का उजड़ खेड़ा होणा है। चल टूक घाल के दूंगी, तड़क्या का भूखा बाणा हांडण लाग रहा। देख बेबे, इसा ना हो तेरी खातर इतना करां अर तू एन टाइम पे पलट जा। इब तो कागज पत्री तैयार करवावां हाँ। अरे एक बात बता दूं, तू खुद ए बता, कलेश में कौन रहना पसंद करे है? तू भी सुख शांति चाहती होगी और हम भी तेरा भला सोचां हाँ। अरे माँ बाबू कोन्या तो के होया, माँ बरगी मैं तो बैठी हूँ, तेरा भाई रहा, तेरी ही सोच रह सै ना दिन रात। फिर के करूँ भाभी, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही। देख ले, हम रहे तेरे बारे में सोचणिये, तन्नै समझण की जरूरत ही कोन्या। बस तन्नै एक बात ध्यान राखणी है, तलाक के कागजां पे तन्नै साइन करणे हैं। कदे एन टाइम पे नू कह दे ना भाभी, मेरा इसा जी कर मैं सासरे चली जाऊं, तो फिर बिक जाए। और जब तू म्हारे साथ रही ना, उनका तो ऊँट मटीला ठा द्यांगे। भाभी, न्यू नहीं हो सकता कि तलाक भी ना होवे और उनका अक्कल भी लाग जाए, है ना? हे, मेरे तै एक बात बता, शीशम नै तू कद लग ऊपर तै काटे जागी, नीचे तै तो फुटेगी वा किते ना किते। वो ही काम तेरे सासरे वालां का है, उन्नै चाहे कितना ही समझा ले, उनका भीतरला जो कीड़ा है ना, रोज तेरी गैल लड़ाई करना, मारपीट करना, तेरी बात सुननी ना, सुधरा नहीं करे। और लात की बात तो कदे नहीं माने। और तू के चाहे उनकै बार बार मुंह लागना? फिर तू चाहे है दुश्मनां की दोबारा शकल देखूं? अगर जे तन्नै न्यू लागे उसी दलदल में जीना है तो जा बेबे, फिर तो हम तेरे आगे ना पीछे ना, तेरा जी करे जिस ढाल करिए। चुप हो जा। देख। लाडो, तन्नै गलत ना कहती। तेरे अलावा कौन सै इस घर में? हमनै तू ही तो दिखे सै। और जब तेरी आंखां में आंसू रहंगे, थू है म्हारा जीण पे। तेरी खातर ही तो कर रही हूँ। तू राजी खुशी सुख शांति रहेगी ना। देख फिर, इस घर में तेरा जी भी लागेगा और एक नई दुनिया बसेगी। किसके बिना नई दुनिया बसाऊं भाभी? मेरी दुनिया में तो मेरा सब कुछ वो ही है। देख वे उल्टी बात, रात गई बात गई, पुरानी कहावत। सीधी सी बात है, आंख मीची अर आंख खुली, दिन निकला, भूल जा। किमे कोन्या, सच पूछे तो गलती म्हारे तै होगी। हमने देखभाल के रिश्ता ना करया, जहाँ में बढ़िया घर में रिश्ता करते, दुखे ना पाओ तू। मेरा दिल दुखाया भाभी उसने, भरोसा तोड़ा है मेरा। मैं सात फेरे लेके एक उम्मीद पर उसकी गैला गई थी, सोची मेरा सहारा बन के खड़ा रहेगा मेरी गैला, और उसने के करा मेरी गैला। जी ना ठावे, भूखी नीत के सुसरे, नौकरी लाग रहे हैं, फिर भी न्यू जाणै बहुआं कने बेरा ना के खसूड़ ले। अरे पैसा का पेड़ लाग रहे हैं के? बात तो भाभी तेरी सारी सही है, मैं खुद भी सोचूं, ब्याह के गुड्डा गुड़िया का खेल है, समाज के कहेगा, रिश्तेदार के कहेंगे, मैं बार बार ब्याह करूंगी? मेरी आत्मा तै पूछ के देख, मैं भीतर तै कितनी टूट रही हूँ। अरे एक बार भी वो इंसान न्यू नहीं सोचता कि मैं झुक जाऊं, माफी मांग लूं, अपने गरूर में सड़न लाग रहा है। गधे हैं गधे, सुसरा नै अक्कल कोन्या। इस हीरे की कीमत की पिछाण कोन्या उनने। अर तू चिंता ना करे, गलती समझ, मैं तो यही बात कहा करूं, जरूरी कोनी होंदा अगर बोर में खारा पानी आओ तो तन्ने खारा पानी ही पीना है। के मतलब? मतलब यो सै, होगी तेरे पे गलती, जरूर तन्ने उसे जगह ब्याहूंगी मैं, उसा ही ठोड़ टोहूंगी दूसरा। फैसला तो हो जाण दे, तलाक तो हो जाण दे, फिर देख मेरी लाडो रानी का इसी जोर के ब्याह करूंगी और सारी बात खोल के करूंगी। अरे हाँ भाई, रुपया का जुगाड़ कर दिया मन्ने, तेरे धोरै पहुंच जाएंगे। बस तू एक काम करिए, इसा जुगाड़ बांध दिए कि अगले न्यू ही देखदे रहें, अक के बनी उनके गेली। हाँ हाँ, तू टेंशन ना ले, पहुंच जाएंगे। के पूछावै है? ना करना था ना काम कर दिया ना। तो फिर छो में क्यां तै आवै? छो में भी कोनी आऊं, इब आरती करूं के? अरे तू पागल हो रहा है के? अपनी भाण दुखी है और आप ही देखे जावां हैं। एक बात बता, या तो ढलदी ढलदी छाया है, आज लड़ाई तड़कै खुशी। ठीक सै, तेरे घर में कोनी माचदी के? अपने घर में कद हो है? क्या थे, दो दिन पहले तो तेरे ऊपर लाल पीली हो रही थी वा। तो न्यू लाल पीली थोड़ी बहुत होया करे। फिर अगले माणस मर गए के? तू ले उसने लिया आया अड़े। भाई, मेरी भाण दुखी थी, मैं ले आया। सारी गाल में हो रही है चर्चा, ठीक सै। गूंद नै रूस की आगी और तलाक पे बात चल रही है। क्यों किते बेइज्जती करवाण लाग रहा है? गाल में भी तेरा बरगा उड़ांदा होगा। मेरे बरगा कोनी उड़ांदा, ताम उड़ाओ धक्के तै। ये फालतू की बात तो करे ना कर मेरे गेली। मन्ने जो सही लाग्या, मन्ने वो कर दिया। तन्ने सही लाग्या? एकला चाल पड़ा मुंह ठाके, किसे बड्डा स्याणा तै सलाह लिया करे, वो अच्छी बताया करे, बुरी कोनी बताया करे। अच्छा, उसके थप्पड़ चट्टू लाग गए जा, कोई दिक्कत कोनी तेरे, हैं? अरे वा मरगी के? मरण ते भुंडा काम हो रहा था, जेल कर राखी उसकी। माँ बाप अपना भी मारया करदे, आपां आज भी आड़े सां। राम राम छोड़ के कोनी गए किते। ये फालतू की बात मेरे गेल ना करया कर, ठीक? मन्ने जो अच्छा लाग्या, मन्ने कर दिया। तो डिम्पल, इब भी मान जा, अच्छा नहीं करण लाग रहा, समझ जा भाई, ठीक है? अरे भेज दे राजी खुशी, उल्टी क्यों खामखा ही बदनामी सर चढ़ाण लाग रहा है। भाई संदीप, एक तै और लाख तै तू सुन ले, मैं उसने भेजूं कोनी, तलाक करवाऊंगा। अच्छा, भाई की मानना कोनी, तेरी लुगाई की मानैगा? एक दो ने बाहर ल्याण सिखा रख्या है, उनकी मानैगा? तेरी के सुनूं मैं? अरे तेरी बाहण कानी देख ले। अरे तलाक हो गया ना, दूज पर का दाग लाग जाएगा। फिर क्या हो गया, दूज पर छोरा टोह देंगे। सही है भाई, तड़कै फिर ओड़े तै भी बिठा लिए, फिर तीसरा टोह दिए, फिर साल 6 महीने पाछे फिर टोह दिए। बड़ा ना बोल रहा है, ठीक? छोटा है, छोटा बन के रह ले, बाप बनने की कोशिश ना करे। छोटा बेशक हूँ, समझदारी है, पर तेरे में कोनी। हाँ, तेरे में समझदारी भगवान ने सारी धर राखी है, म्हारे में तो किमे सै ए कोनी। हाँ, जब बिरान हो रहा है। ठीक सै, तो होया रहूंगा मैं बिरान। तन्ने दो काम कर दिया, अकल बिना ऊँट उघाड़े, ठीक है? कोई बात कोनी, उघाड़ा ही चाल लूंगा मैं। मैं राजी कोनी आ बताऊं हूँ, और आगे कदे अडूंगा, सोच लिए भी। अरे तू सोच समझ के आगे फैसला लिए। मन्ने फैसला ले लिया जो लेना था। दुखी होगा। हो जाऊंगा दुखी मैं। ठीक सै भाई। ठीक सै भाई। ये फालतू की बात करवा रहे, चाहे कितनी भी देर पर, कोई अच्छा काम ना करिए। जाए खेत में? मैं तो खेत में जाया, वो के रहा? के रहा था बाबू, फिर उनकी बात छेड़ दी, कर दिया उनने जो करना था, वो केस फाइल कर रखा है। मन्ने इसे बात का डर था, जित तो कौन सा की टेटू अजब नहीं आई थारी। मानने कोनी माँ बेटे, कूदी गए, हो गया घर का नाश। तो बाबू, म्हारा कारण थोड़ी होया है, जिसने करया है उसका कारण होया है। भाई, किमे न किमे अपना भी हाथ सै। मन्ने न्यू कही थी चुप रहना सारा ने। बाबू कितना चुप रहा आदमी, और सिर पे बैठ बैठ के मुतन लागी, हाथ जोड़े जावांगे उसके आगे। खुद शर्म करनी चाहिए उसने भी। कोई बात कोनी, ना हाथ जोड़े, इब कोर्ट में हाथ जोड़िए दाऊं। तेरे बाबू की तेरी रेल नहीं बना तोड़े। ये बनेगी तो बनेगी बाबू, हमने किम गलती तो कर कोन राखी। Our new भी सरकार अगर किम गलत करेगी म्हारे गैल तो करेगी, हम कुछ नहीं कर सकते उसमें फिर। भाई मन्ने आगे दिखा था, घर ने तो सारी चीज देखी जा, जो भी हो रहा था। ये बाहर ने कितनी की बेइज्जती होगी, रिश्तेदारी में, गांव में, गुआंढ में। तो कितने दिन लुको कर रख लेते बाबू, बेइज्जती तो फिर भी होती, इतनी इज्जत कोन छोड़ राखी थी उसने। ठीक सै भाई, थाम स्याणे हो, मैं गलत सूं, पागल हूँ, जो थारे पीछे पड़ा रहूं, थारे ती कहंदा रहूं, चुप हो जाओ, चुप हो जाओ। मन्ने ये बात कोनी कही बाबू कि तम पागल हो। ठीक सै तो इब सुलटियो, रपिये भी लागेंगे अर बेइज्जती भी होगी। अर मन मान्ने बात आ जा तेरी नौकरी पे भी। तो इब के करूं बाबू, फिर पैर पकड़ लूं जाके उनके? फिर उसने लाते मारनी है, माननी तो उसने है नहीं कुछ भी। या कोशिश करके देख ले, के बेरा मान्ने जा। अरे बाबू, वो मुंह पे मेरे लात मारी, फिर के करूंगा मैं? फिर मेरी बेइज्जती करवा के आऊंगा घर ने, और उसका कोई बेरा कोनी उस लुगाई का, तम चले गए ना, थारे भी बेइज्जती कर देवा। भाई, मन्ने सारा बेरा है, घर नहीं जा घर भला, बाहर नहीं जा बाहर भला, सारे घर की कहानी हो रही है, अपनी एकली खराब कोनी, सरकार ने छूट इतनी दे दी। बस तो ठीक सै बाबू, जो भगवान करेगा ना वो कर लेगा, ना ज्यादा मैं इस बात पर बात बढ़ाना चाहता ना कुछ। ड्यूटी पे क्यां तै कोन गया आज? ड्यूटी पे के करूँ जाके? वाए दिमाग में भड़क, सवेरे पर उनका फोन आ गया, इब उनकी मानू के ड्यूटी करूँ मैं? इब वो काम भी छूट जाएगा, घर का जमा नाश होना है। लो, फिर आ गया फोन। हेलो, ठीक सै, आ जाओ। हाँ जी। जमा पागलां की ढाल हो गया छोरा तो, समझ में नहीं आती, करूं तो के करूं। बेरा ना कित चाल गया, इतनी आणू। इसलिए तेरे ने लेता जाया कर गैल, कोई बात करे तो सुन तो ले। क्या हो गया? मैं तो सारा टोया ही घेर में देखण आई थी। ओ बटे वो हो लिया। अच्छा। हाँ। चाह तो मैं खा ले, आड़ा होता तो दे दूं, कितनी आने वाली चक्कर काटती ने, कित चला गया था तू? अरे वो पटवारी आ रहा था, उड़े जोहड़ की जमीन नापा थे, उड़े चला गया था। ये जमीन नपवाए जाकर, हो दाग की बाट में बैठे हैं, एक जालेगा जब दाग देंगे वो। चाले। म्हारे गेली तो वाह होगी, दो बड़ी दो साढ़। परसों का त्योहार भी सै देख, हैं? कोई तो भाण राखी बांधण आया कर अपने भाई के, और आज भाई किस बेस पर जा, अर मन्ने न्यू कही थी, मैं खंदाऊंगी विक्की ने भी, तेरे भाई ने भी, मन्ने के बेरा किस बल खंदाना पड़ेगा। इब राम का आगे किसकी चाल है, जो होनी थी वा हो ली, इब तो जाना ही पड़ेगा। चल, जाना के पड़ेगा, मैं भी चलूंगी। एक समस्या खत्म हो है, अगली आके तैयार रहे। स्याणी, के बुरे करे थे आप इन्हें? देख, न्यू कहा करें, कह रहा, कौन से जन्म का किताब आगे, अपनी जान में तो को बुरा करते नहीं किसी का। इब यो बहू वाला रास्ता हो गया, इब उड़े भाजना पड़ेगा। मेरे तो पाए नहीं टिक रहे, आज समझ में नहीं आ रही के करूं। क्या करें, जो भगवान करे उसका आगे तो चारा नहीं चलता, जो जानबूझ के करे उसका क्या करें? या बहू तो जानबूझ के करे, ये खेलते ही हैं। पर इन बातां ने छोड़ के माना है, ये तो देखी जाएगी, वो काम जरूरी है, उड़े चाल। चाल, वो विक्की कड़े जा रहा है? विक्की देखूं घरां तो, इब तो आया नहीं, थारी बाग गया हो तो बेरा ना जा। वो मोटरसाइकिल ले चालदा तो तावले पूज जांदे। नीटू। हाँ संदीप। जमा नाट्या था ना भाई तेरे ती। अरे मैं तेरा हाथ जोड़ू हूँ, यो कदम ना ठावे, ना ठावे, पर तन्ने माननी कोनी मेरी बात। भाई, मन्ने के समझाण की कोशिश कोन करी, पूरा समझाया था, लेकिन अगला मान्या कोनी। बेरा के बोल्या? न्यू बोल्या, "नीटू, तन्ने कोन बेरा मेरी भाण गेल्या के बीत रही है।" अच्छा। फिर मैं न्यू बोल्या, "भाई, ठीक सै भाई, ना माने तो।" तू एक काम करे, ना मैं जांदा, ना उसने ले जा। तू बेबे के सासरे जा, अर गाम राम तै न्यू बूझ ले, ये माणस किसे के सैं। जै उनमें कमी काढ दे ना, तेरा जूत अर मेरा सर भाई। जा, अर शाम तै पहले तलाक करवा दूं फिर मैं। तो भाई संदीप, मैं तो के बताऊं, मेरे तो काम है ये वकील वाकील कराणे। मन्ने तो कोशिश करी थी, ना माना तो मैं के करूँ यार? तू पीछे न हट जांदा, कित जा रही हो, धक्के खा के आप आ जांदा। जब मांग ना 10 के 20 है, 20 के 40 है, पीछे न हट रे, ठीक सै, इकड़ जाके लाग रे। कित्ते कड़ को लाग थी, उछला था भाई, न्यू बोल्या पीसे मैं फुल दूंगा वकील ती, अर बोल्या तू कर ले। अरे कोई बात कोनी, जिसा यो हंगा दिखाण लाग रहा ना, को दिन में लिकड़ जाएगा भाई, आख्या में आंगली दे दे के रहोगा, ठीक सै। पर इब हम समझावां ना, इतना पा भूंडे लागा, हाँ। वो तो ले भगवान देखै है भाई, जिसा कर्म करेगा उसा का होगा। अरे जब बेबे का घर उजाड़न लाग रह्या भाई, के साथ देणा यार, समझा के घर बसाणा चाहिए। चल बेबे, तेरे में खोट है तो तेरे ती धमकाऊंगा, उन में खोट है तो उन ती धमकाऊंगा। ओड़ै घर कुणबा कोनी के अगल्यां के, के सारा गाम राम मर गया? पांच सात बड्डे माणसां नै स्याण्यां नै बिठाओ रे, जब म्हारे आळी में कमी होंदी तो म्हारे आळी ती धमकाओ रे, उनमें कमी होंदी तो गाम आळे ती न्यू कहो, देखो जी बताओ किस में कमी है। चल या बात तो छोड़ संदीप, न्यू बता, तेरी भाभी नै किमे ना कही के? वा कह्या करै ना, लेडीज नै लेडीज ए समझ सकै है। अरे वा तो इसका साथ दे रही है, इसकी इतनी कड़ास संग सै। अर मन्नै तो घणा न्यू रोणा आ रह्या है, मेरी बाहण सै रै, गलत होण लाग रह्या उसकै गेली। अरे बाहण के तेरी एकली की है, डिम्पल की भी तो है। भाई, बाहण तो बेशक हो डिम्पल की, पर मन्नै उनमें किमे न किमे रोळ लागै है, जद तै इतने उठ उठ के चालण लाग रहे हैं। भाई, मन्नै तो किमे रोळ कोनी लागदी संदीप। चलो भाई, तू तो उस कानी बोलैगा, क्यों? तू उसका केस ले रह्या है, मेरी मानना कोनी। राम राम है भाई आगे खातर। यार संदीप। सना, अब क्यां तै मुंह लटका रखा है? क्यां खातर हाथ पे हाथ धरे बैठे हो? तो और के करूं, कित जाऊं? देख, कित जाऊं, ताश खेलण की कोनी कहंदी मैं। वो फ्लैट की बात करके आए थे, ले लो फिर उसनै भी। घणा महंगा कोनी, 20 एक लाख का है। तो 20 लाख का है, मन्नै बेरा है। अर तू न्यू बता, ताजा ताजा घा है यो, जै किसे नै बेरा पट गया ना, तो के कहेंगे गाम आळे? ओह, गाम आळे किमे ना कहैं, गाम आळे जब कहेंगे, जब आड़े तै छोड़ के आपां उड़ै रहण जांगे। उसनै खरीद के छोड़ दे, दे दे किराए पे, आड़ै रही जांगे। 15 लाख। हाँ गुंजन। के बात होगी? रोटी खा। ए, तू बावली हो ली के? तेरा बड्डा भाई है यो, शर्म कोनी आंदी? हाँ भाभी, बहुत घणी शर्म। फिर तन्नै भाभी कहत्या नै शर्म आवै और इसनै भाई। कर के दिया मन्नै? के कर दिया? देख। अरे यो तो पराया खून सै, तू तो सगा भाई है मेरा। ये देख ले, और देख, और देख, और दिखाऊंगे, 15-20 सैं। इन्हें डिलीट कर। यार, तो डिलीट कर दूंगा। इसके फोन में भी गेर रखी हैं। बता। तो गलत के कर दिया इसमें, न्यू बता। तू दुखी तो पावै थी उड़ै। अरे, अरे, तेरा तलाक होगा, इस बहाने म्हारा भी गुजारा हो जाएगा। फिर मेरे भाई नै तलाक देके तू भी घरां चली जा, मेरे भाई का बढ़िया गुजारा हो जाएगा। क्यूकर हो जाएगा? इस धोरै के चवन्नी धरी है जो दे देगा? तो तू कौन सी खजानची है? ना थी तो बन जाऊंगी, मेरा भी गुजारा हो जाएगा, तेरा भी ब्याह कर दूंगी सुथरी ढाल। अच्छा, छोरी के रुपये खा के बनोगे तो हम तो करोड़पति। थम के लेण आए अड़ै? हमनै बुलाए हैं ये फोन करके, जो थारी साजिश थी ना, वा चालण द्यां कोनी। आणा तो बहुत पहले चाहिए था हमनै, बस इस्से के माथा पत्थर पड़ रहे थे, जब वे मजबूर हो रहे थे, ना आण पाए उरै। फिर मन्नै के बेरा था, मेरा खुद का भाई मेरी गेल्यां न्यू कर देगा? इतना बड्डा जाळ है, क्यों भाई? मन्नै तो फिर ऐसा लागै है, तू मन्नै बेच भी देगा रुपये के मारे रै। हाँ गुंजन, मैं तेरे ती उस दिन कही थी, यो कदम ना ठावै। अर तन्नै के कही, तू बाळक है, समझदारी कोनी, जो भाई करेगा, अच्छा करेगा। आज जो यो अच्छा करण लाग रह्या है, यो सही है? बेटा संदीप, समझाई तो मन्नै भतेरी थी, अक बेटी, सोच समझ के घर तै बाहर पां धरिए, पर इसकै समझ में ना आई। आई, पर वारी आई। आगी माँ। देखे बेटी, अपणे घर तै पां ठा के आई, एक छोरी पै दो घरां की इज्जत हो है, अर तन्नै कौन सी ए नी समझी। अर इसती तो के कहूँ, अरे भाण का ही सौदा कर दिया तन्नै, डूब के मर जा। गलती होगी मौसा। हाँ, गलती और होगी इस पे। शर्म तो कोनी आती होगी या बात कहत्या नै। और उस दिन मैं हाथ जोड़ जोड़ मर गया बाबू कि ना जी गलत करण लाग रहे हो, ना जी गलत करण लाग रहे हो। ना, मैं तो सही करण लाग रहा हूँ। हमनै के बेरा उरै चाल रही है तेरी प्लानिंग। विक्की, यो अपणे पायां ना चाल रहा था, या खड़ी ना काले भीतर आली, इसके पायां चाल रहा था। जितनी बाहर तै काली, इतनी ए भीतर तै काली सै, खप्पर भरणी। गलती तो मेरी है माँ, दूसरे नै के कहांगे? मैं अपणा घर छोड़ के आई थी इनकी बातां म्ह आके नै, अपणे पैरां पे मन्नै खुद कुल्हाड़ी मारी थी। अरे एक बात सुण ले भाई, तेरी देहळ पे जीते जी नहीं आऊंगी। मर गया मेरी खातर जो राखी का धागा बांध्या था ना तेरी कलाई पे, वो धागा तन्नै तोड़ के बगा दिया, उसकी लाज कोनी राखी तन्नै। गुंजन, तेरे भाई की गलती कोनी, मेरी गलती है। मैं हाथ जोड़ूं, तेरे पां पकड़ूं, मौसी समझा ले इसते, नू रिश्ते छोड़ के ना जावे। चल। अच्छा, आज समझेगी तू। सही कह मेरी बहू, वास्ता खत्म थारे ते, अर मेरी बहू नै आड़े पां नी धरण दूं। के बोलण लाग रही तू? इनका पछतावा है। बेटी, एक मौका दे दे। मौसा, नकटे हैं, बेशरम सै, कै एक मौके दोगे? आज कर दिया, 2 महीने बाद से फेर यो काम है, ठीक सै? बावला नहीं होया। करी, उसी नै भरण दे। अर चल बेबे, जा तू। संदीप, बाबू भी किमे कहण लाग रहा, सुनी कोन जाती। जी, मैं सही कहूँ हूँ भाई मेरा, मन्नै बेरा किसे कही है, बेईमान सै। कोई बात नहीं विक्की, ये बताता का है, या बात तो पाछे सुलझा देंगे। फिर भी अपनी गलती पर गौर करियो थम। राम राम जी। इस लायक हो, रो लो, आप्पा खो लो, बेशर्मो।